ಹಂಗೆ ಭಾರಿ ರುಚಿ ಜಾವನಶೀಲೆ ಚಟ್ನಿ रेडी जाला कसल्या चटण्या बाई म्हणून तुम पुरा आलोचन करतावे आम्ही आमची गेले विंगड विंगड नमुने चटणी करच्या भारी एक्सपर्ट आम्ही साधारण कसले वेस्ट करनाची आता कुवाळ्या साली के मग्या आसाली अश पुरा आम्ही कसले वेस्ट करनाची तशीची वेस्ट करना तिले एक बेस्ट यूज करची एक पळयाची मेथये पल्ला चटणी वे नाही पण आम्ही आता मेथये पल्ला घेतना ताक मध्यम पळयाची अशी देंट आसता अशी पळय देंट हे देंटाची चटणी पण लास्ट तनक विडियो पळयात तुम्ही हाका एक 1.5 चमचे उडदा दाळी आणि एक चमचा अंदाजो एक कोथंबरी ड्राय रोस्ट करून घेवचे बारी सिंपल अशी चटणी ಒಟ್ಟು 10 ನಿಮಿಷ ಪೂರಿ ಚಟ್ನಿ ಕೊರ್ಚಾಕ ಪಳ ಈ उडदा दाळी आणि कोथंबरी ड्राय रोस्ट करचे त्याला कसले घालचे नाका लायक तांबडे भाजून काढचे भाजून रेडी जाल मी गेले उडदा दाळ आणि कोथंबरी आता ही काण घेता आता नेक्स्ट आता 1 चमचे नारळेल तेल घालता नारळेल तेल जावका म्हणा तुम कसं जावका त्या तेल घालयत आणि पण आम्ही तावळी उद्रान दवल मेथये पाल उद्रायतना पल्लाव यूज केल्लो तो मध्ये देंटस पळयाची तो वेस्ट करना तिले लायक कोण क्लीन कोण धुवन सन्न कुडको करचो यात आमची की होड जाला ಅಂತ हांव कुडको केलेलो हाजे पयशे सन्न कुडको कोरयत सन्न कुडको करून घेवचे आणि आमी 1 चमचे तेल तापोवन तांतू भितर भाजूचे म्हणून मस्त वेळ आणि भाजूचे ना गोसाळ्या शिरनी भाजूत तशी भाजूचे ना एक 2 जेव्हा 3 निमिष हे तेलां घालून भाजीतना भारी घम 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 परमळ येता मेथये पल्ल्याक कितले परमळत म्हणून तुमकां पुरो जनाक गोतस अशी लांबी भारी एक फ्लेवर दिवचे एक वस्तू तो मेथये पल्लो तो देंटा कलर चेंज जाल कुडले जाले ते देंट रेडी जालो आता न्ही आता हाका एक वळ्या सोयी एक 2-3 सुकी मिरसांग आता मी पोळ्या की इडले की एक कसल्या काही परवटा ताक पुरो जाल्यार एक 2-3 मिरसांग जेवणा जाल्यार एक मिरसांग चड घालयत सोयी भाजील सुकी मिरसांग एक चिंचबा पाकळी ते चिंचबा तितलेच गोड चड घालच्या नज चिंचम कितले घाल तितले गोड उडदा दाळी कोथंबरी भाजिलेले आणि आमी देंट भाजिलेलो पुरा वटू करचे आणि मिक्सिंग घालून लायक सुकीची चटणी वटूची जाल्यार इतलीच आमगेली चटणी रेडी जाल्ली चटणी सुपर टेस्टी म्हळ्यार तुम्ही हांव सांगल्यार नमग इश्नाची एक पंत तुम्ही कोरून पळयाची मागीर तुम्ही पाल्लो मागीर खाताची सुरवे देंटा चटणी कोण खाताची मेथये पल्ल्याचे तितली रूच जाता मागीर गूण सांगका म्हणून ना मेथयेचे गूण कितले वर्णन केल्यार सरना कितलेय ताजे व्हिडिओ काडयेत आमी म्हळ्यार कितले एपिसोड काडयेत तितले भारी ते गूण आसता का तसल ते मेथये पल्ल्याचे देंटू उड्डायना तिला आमी हांगा चटणी रुपार केला भारी लायक जाता इडलेक पोळ्याक पेज येताय सुपर जाता कोरून पळयाची आणि तुमगेले व्यूज कमेंट सेक्शनान भितरी घालू विसरनुकाची असल सिंपल रेसिपीसाक म्हगेले शेड्रसा कुकिंग चॅनल पूरा जन सब्सक्राइब करायची आणि तुमगेले फ्रेंड्स रिलेटिव्सांक सांगायची सगळ्यांक धन्यवाद।